भजन कर्या आराधन कर्या आराधन कर्या आराधन कर्या आराधन कर्या आराधन कर्या भजन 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 कर्या बाबा पुता पवित्र ये भजन कर्या आराधन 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 कर्या बाबा पुता पवित्र आराधन कर्या बाबा पुता पवित्र आराधन कर्या आराधन कर्या आराधन कर्या बाबा बहिणी आराधन करी आमचे मुखार सगळा मनुष्या कुळाक आपले काकोळतो धकेल्या सोम्याक ताचे दैवी काकोळतो सगळ्या मनशा कुळा बचाव करता हर एका पातक्याक आपल्या रक्तान ती नितळ करता आपल्या पवित्र सत्यानं ताका बळवंत करता कोण एकलो पातके पर्यंत या देवाच्या दोळ्यांच्या भायर वचोंक सकना कोण एकल्याक सैत होकडावंक हो आमचो सोमी तयार ना आपल्या मनशा आपल्या मोगाच्यांक बचाव करच्या खातीर ताणे आमचे खातीर कश्टांची वाट धरली हर एकल्याक आमकां बचाव करच्या खातीर आमकां पातकांतली सुटका जोडच्या खातीर खुर्साची वाट ताणें धरली या पातकाची जैत व्हरूंक जाता म्हणलें ताणें
कालवारीच्या दोंगरार दाखयलें आपल्या कुशींतावन वाळिल्लें तें रगत आनी उदक तशें मरे पाद सगळ्या मनशाक आपूण नितळ करता सगळ्या मनशाक पातकाच्या कथांतले नितळ करता पातकाच्या बांद पासून ते सोडयता म्हूण ताणें दाखयलें आनी ताणें तिसऱ्या दिसा पुनर्जीवन जावन ह्या आपल्या मनशाक पातकान ते सोडोवन काकुळटी मारपा जैत दाखयलें असलो सुमी आमच्या मुखार आसा आमी सकड मागया आमी ताचे कडेन सोम्या आमकां काकुळ तूं दाखय हांगासर आमी दिमभेर पडल्या आमी सगळीं सोम्या ह्या संवसारी पातकी तुजी भुरगीं आमी सुकोवन पडता आमी तुका दुखयता आमी तुजे तावन पयस वेता मनशां आपणच्या अस्कत काय सांपडता एकामेकाक दुखयता राग आनी द्वेश आमी दवरून काण घेता आमच्या जिवितांत हेरांक आमी वायट करीत आसा तुका आमच्या देवाक परतून परतून आमी दुखयता तरी पूण देवा काकुळदारा सोम्या आमकां तुजी काकुळ तूं दाखय आमकां तुजो मोग दाखय आज आमकां सुटका तूं दी तुज्या दैवी काकुळटीन आमकां दिल्ली बसावणी हर एकल्याक आमकां ह्या त्या भाशा ती आमच्या आत्म्याची भाशा बी सोम्या तूं जोडून दी ह्या खातीर आमी तुका आमकां आज समर्पिता आमचें जिवीत तुका समर्पिता आमची उणेपणां तुका समर्पिता आमचें अस्कतकाय तुका समर्पिता आमचें कुटुंबां तुका समर्पिता आमची फिरगत तुका समर्पिता आमची दियेस तुका समर्पिता आनी सगळो संवसार तुज्या दैवी काकुळटी मी समर्पिता आनी आराधन करता येया नमस्कार करया येया नमस्कार करया जेजू ख्रिस्ता आमच्या सोम्या जेजू ख्रिस्ता आमच्या सोम्या येया नमस्कार करया येया नमस्कार जेजू ख्रिस्ता आमच्या सोम्या जेजू ख्रिस्ता आमच्या सोम्या स्मरण ताचे नियाळुया स्मरणाचे नियाळुया येया नचन करया येया वचन करया येया आराधन करया येया आराधन करया येया आराधन करया येया आराधन करया बापा पुता पवित्रज्ञा येया आराधन करया बापा पुता पवित्रज्ञा येया आराधन करया येया आराधन करया येया आराधन करया येया आराधन येया आराधन करया आराधन करया आराधन करया
Gosia Bobinino. बाबा बहिणीनो देवाची खकुळ तमी एक घडी बरणी हाड करया काकुळ तुमल्यार बक्षाने देव दाराळ बक्षुंच्यान म्हूण मनीस आमी मस्त मस्त पाटी एका फिरकजेंत एक काजदारी जोडे असले तांच्या मध्ये थोडी सूख सौंदर्य उपजली थोड्या तेंपान पतीन वचून शिदा पतीचें घर सांडून कुळार रवली ताका बाकी हाडूंक मस्त समजायलें फिरगेच्या चाबीकारान समजायलें हेरां थोड्यांनी समजायलें कोण मंगलारी येवंक तयार ना जाली जायत्यांनी समजायलें तुज्या पतीन हांव बरयल्ली मिस्टेक जाल्यात तुजे तेय मिस्टेक जातात पूण एक फावटीपणी बक्षूंक एक अवकाश दिजे तुवें तुज्या पतीक एक फावटीन तुज्या पतीक तुवें बक्षिजे पूण काळीज इतलें घट जाल्लें बक्षूंकूच तयार जालें ना आखरेक डायवर्साच्या वाटेक ती गेली बाबा भयणीनो मनशाचें काळीज थोडे फावटी इतलें दारूण आसता कांय इल्लेशें कईंगे चडून जाता इल्लेशें पूण तें मोतीन धरन बक्षी नासतना काळीज घट करन दारूण करन मनीस पळया खंयच्या वाटेक येतात कितलो आपुरबायचो मोग पिड्ड्यार करतात कितल्या आपुरबायची समजोनी आशिल्ली पिड्ड्यार करतात कुटुंबाचो विबाड करतात थोडी पोटी अशेंच जायते फावटी मनशां तें आमचें तें असलें आमी पळयता कितलो राग कितलो द्वेश मनशां मदें कितलीं वर्सां घटल्यार राग दवरतात त्या द्वेशाक लागून खंयसर कितलें झगडटात केजी करतात झुजतात आनी अशेंच वेता मनशाचें झुजू राग राग द्वेश पूण भाव भयणीनो मनशां मदें जर तर अशें घडटा जाल्यार देव ताची खाकूळ तुकान घेवन येता देव बक्षाणें काण घेवन येता देव मनशां तें खाकूळदार ताजें काळीज मनशां तें करता मनशाच्यो सुखी देव पळयना बगार देव मोग पळयता देव एका मनशाक मोलादीक म्हूण लेखता एक मनीस आपणाचें रूप म्हूण तो लेखता आनी त्या देखून मनशाची कितलीं पातकां ताणें केल्यार तो मनीस काकूळ तूं मागता तेन्ना ताका बक्षूंक तयार जाता मनीस देवा सरशी येवंक तयार ना तरी देवूच ताका आपयता देव आपयता मनशाक ये खाम एक्सपिरियन्स माय मर्सी देवाचे काकूळीचो अनुभव आमी जोडूंक आपयता येदें व्हरतें देवाचें काळीज हो भयणीनो असल्या सोम्या मुखार आसा आज देव आमकां तेंच सांगता म्हजें काळीज मोगाचें काळीज सिस्टर फावस्टिनाक ताणें सांगलें आनी एक उतार अदीक व्हड पातक्याक म्हणजे काकुळतीचेर बरवसचें आनी पातयेवचें अदीक चड हक्क आसा पळया हक्क हो शब्द पळया आमी मागचें न्ही हक्क म्हणजे अदीक व्हड पातक्याक म्हज्या काकुळतीचेर बरवसचें पातयेवचें अदीक चड हक्क आसा म्हजी काकुळत
मागचे आत्मे म्हाका चड आनंद दितात. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. हालेलुया, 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 हालेलुया. म्हजी काकूळत मागचे आत्मे म्हाका आनंद दितात. आज आमी त्या आत्म्यांनी एक जायते. देवाची काकूळत मागचे आत्मे हांव आनी तुमी जायचे आमचे खातीर आनी हेरां खातीर तांणी आशेवचे प्रास चड करपा हांव तांकां दितलो. तांणी आशेवचे प्रास चड करपा हांव तांकां दितलो. तूं आनी हांव कितली देवाची कृपा आशेता सोम्या. आमकां तुजे कृपेन भर, आमकां तुजी सकत दी, आमकां बोळ दी म्हूण आज कितले आमी सोम्या कडेन लालेवन मागता. ताचे की चड आनी चड वांट्यांनी देव आमकां ताची कृपा दितलो. खेदो उडपात की तरी म्हज्या काकुळतीचेर आनी दयेचेर पातये जाल्यार ताका हांव शिक्षा लावचो ना. म्हजी अगणित आनी अपरिमीत दया हे रुजू करतली. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आमचो देव काकूळदार अपरिमीतची दया आनी ती दया आमचे ती अपार जावन आसा. देव आमचो इतलो मोग करता. त्या देखून आमी सकड एक घडी बरो त्या देवाची काकूळत आमी अर्सया आनी देवाक आमी अर्गां दिवया. तुमची जाप अर्गांनी होगलाप तुका काकुळतीच्या सोम्या. सर्वेस्परा तुजी काकुळत ससनाक बाळटा. सर्वेस्परा तू कृपाळ आनी दयाळ जावन आसाय. सर्वेस्परा तुज्या दये पासून आमकां तूं वाटयताय. सर्वेस्परा सगळ्या म्हज्या जिवितान बरेपण आनी दया तुजी दया म्हाका संगात दितली. सर्वेस्परा तुजे दये प्रमाणे तूं उगडास दवरताय. सर्वेस्परा तुजी दया माया सदांच तुज्या म्हज्या दोळ्या मुखार आसा. सर्वेस्परा तुजेर विश्वास दवरतल्या तुजी दया वेडो घालता. सर्वेस्परा तुजेर विश्वास दवरतल्यांक या बरवस्तेल्यांचेर तुजी दिश्ट तुका सयताय. सर्वेस्परा तुजी दया आनी काकूळत आकाशा पर्यंत विस्तारता. सर्वेस्परा तुज्या दयेक लागून आमकां तूं सोडयताय. सर्वेस्परा तुज्या मोगाळ दयेन आनी काकूळटीन आमकां तूं लागीं घेताय. सर्वेस्परा तुज्या काकूळटी केदीस अंत म्हणलो ना. सर्वेस्परा तूं दयाळ जावन आसाय आनी म्हाका मेळोवंक येताय. सर्वेस्परा तूं जावन आसाय काकूळटीचो देव हर एकल्या ताच्या करण्या प्रमाणे प्रतिफळ दिताय. सर्वेस्परा म्हजे प्रार्थना तुवें तिरस्कार करूंक नाय. तुजी दया म्हजे तावन पयस करूंक नाय. सर्वेस्परा तूं दयान भरलेलो देव सस्नीक कृपाळ अपार तुजी काकूळत आनी विश्वासीपण. सर्वेस्परा तुजी काकूळत आनी दया ससनाच्या ससनाक बळटा. सर्वेस्पराची दया अपार आनी काकूळत भाव भयणीनो सक्कड आमी एक बर देवाची काकूळत नावाड्या अर्सया देवाक आमी काळजान तावन अर्गां दिवया. काकूळत म्हजी कार्य देवा काकूळतीचो तूं जागो. काकूळत म्हजी कार्य काकूळतीचो तूं जागो. अपराध मुझे दूर काढणी तळ म्हाका कर. इमा प्रासड धवक अपराध मुझे दूर काढणी तळ म्हाका कर.
काकुळत मुजी कर ये देवा काकुळती सोतूं सागोर काकुळत मुझे कर ये देवा काकुळती सोतूं सागोर अपराध मुझे दून काढणी तळमाका कर इमा प्रासड धोव कर अपराध मुझे दोन काढणी तळमाका कर भीमा प्रासड धोव कर तुके स्थाने कळत्या काळजाच्या सोम्या तू तिरस्कार करेनाय दुःखे स्थानी कळत्या काळजाच्या सौम्या तू तिरस्कार करीना ओम बल्योर्पणा तुका मानवाना ओम बल्यो अर्पणा तुका मानवाना तुका जाय घालते काळी तुका जाय घालते काळी एक निर्मळ काळीज रसून दी देवा एक निर्मळ काळीज रसून दी देवा नवो आत्म मुझे भीतर घाल नवो आत्मा मुझे भीतर घाल उल्हासासोनाद म्हाका परत आयकूंक दी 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 सोडवणेचो समतो स्थिर सांबाळ सर्वनेसो संतस्ती सांभाळ काकुळत मुजी कर ये देवा काकुळत मुझे कर ये देवा काकुळती सोतूं सागोर काकुळती सोतूं सागोर अपराध मुझे दून काढणी तळमाका कर अपराध मुझे दोन काढणी तळमाका कर इमा प्रासड धोव कर भीमा प्रासड धोव कर इमा प्रासड धोव कर हालेलुया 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 इकडे पुढे मी उभी राहूया देवाचे उतर आम्ही ऐकूया देवाची काकुळत मनशां ती कितली विचित्रां करता चिंतीनातल्यो संगती देवाच्या काकुळती ते घडतात हे उतार आमी आतां आयकोवया सर्वेस्पर तुमचे सवय आसूं जो भाव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शोक वार्ता दुसऱ्या दिसा सकाळी भोव पंत्यार तो परत्यान देवळाक आयलो लोक सुजोमो ताचे भोंवतणी एकठांय जातस तो तांकां बसोन शिकोवंक लागलो तवळ प्रदवार करतना धरलेल्या एका स्त्रियेक शास्त्र्यांनी पारदेव ताचे सरशी हाडून आयले जम्या मदीं तिका उबी कर म्हणा लागले मेस्त्री ही स्त्री प्रद्वाराची करणी आदारतनांच सांपडली तसले स्त्रियेक पत्रावन जिवेशी मारी दे म्हूण मोहितेनेस नियमशास्त्रांत आमकां फरमायलां पूण हे विशीं तूं कितें म्हणटाय
जेजूक शिरकावन घालून तांचेर गुन्यांव म्हणसो तांचे चावलासो इरादो जावन आसलो. पूण जेजू सकला बघून आपल्या बोटान धरणीत बसून बरोवन चार पडलो. थंय रावून तांकां सवाल ते ताका सवालां घालीत आसले देखून तो नीट रावन तांकां म्हणालो, तुमचे मदलो पातक नासतलो तिका पयलो पातर मारूं दी. उपरांत तो बागून परतून धरणीर बरोवंक पडलो. हें आयकून एका फाटल्यान एकलो म्हालगड्याचो निमाणो पर्यंत थंयचे निकळ्ळे. उबी आसलेले स्त्रिये सांगता उरलो जेजू एकलोच. जेजू नीट उबो रावन तिचे लागीं म्हणालो, बाय सक्कड खंय गेले? कोणेय तुका गुन्यांवकार केली? नांदर्या म्हणाली ती. तवड जेजून तिका म्हळें, हांवें तुजेर गुन्यांव मांडिना, वच आनी मुखार पातक करिनाका. देवाचें उतर हें. क्रिस्त मोगाच्या भामा भयणीनो, पिडेस्तां आमी पळयल्यांत. जर एका किडनी स्टोन आशिल्ल्या पिडेस्ताची गजाल आमी काण गेली जाल्यार तो किडनी स्टोन तो किडनींत उरता म्हणसर या ब्लॅडरांत आसता म्हणसर तो त्या मनशा दसूनच आसता. त्या दुखीन तो वळवळटा. तो फातर तो काडलो जाल्यार जावं सर्जरी वा आतांचे लेटेस्ट ट्रिटमेंटान आमी पळयता तो फुटोवन काडूंक जाता. अशें ह्या रितीन लेजर थेरपी म्हणटात ताका. आनी जर तर तांचो काडलो तर ताका सुशेग मेळटा. तो फातर भायर गेल्लो तेन्ना तो समान जाता. एक जर तर पोटांत या तकलेन ट्युमर जालें जाल्यार तो मनीस तो ट्युमर भितर आसता म्हणजे पिडेस्तस ताका कांय करूंक जायना. पूण तो सर्जरी करून तो ट्युमर काडलो जाल्यार त्या मनशाक त्या घडयेंत भलायकी लाभता, सुशेग मेळटा. भाव भयणी, एकल्या आमच्या मनशाची गजाल तीच. आमचे ती पाताक आसतना, आमचे ती तुटे कितें अपराध केल्ले भितर आसतना आमचे ती खांतवणी आसा, आमचे ती एक तर ना समाधान आसा. आमी त्या पातकान आसता म्हणसर आमच्या मोतीक समाधान आसना. पूण तें केदळां भायर काडलें. तें पातक आमी बोक्सून आमी देव कुमसार जाल्या वचून बोक्सांनी मागलें. तें नितळ जालें. त्या घडये आमकां मोतीक समाधान मेळटा, संतोश मेळटा. मंगळूरांत थोड्या वर्सां आदीं पदमुल्लास आस्पत्र्यांत डॉक्टर शेट्टी म्हण आसलो सायकियाट्रिस्ट. हो 12 जाणांक क्रिस्तांव जाल्यार तेच्या पेशंटांक ताका ट्रीट करच्या आदीं तो तांकां ಪಾದರ ಬಸರ್ಚಿಂದಡ್ತಲೋ ಮೊದಲು ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ಪಾದರ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಒಳ್ಳೆ ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡಿ ಬನ್ನಿ. ಗೋ ಆ್ಯಂಡ್ ಮೇಕ್ ಎ ಗುಡ್ ಕನ್ಫೆಷನ್ ಟು ಯೋರ್ ಪ್ರೀಸ್ಟ್ ಆ್ಯಂಡ್ ದೆನ್ ಕಮ್ ಟು ಮೀ. डॉक्टर शेट्टी मायकला मस्त केस दिता अशेंच करतालो तो. कित्याक तो जाणा आसलो डॉक्टर जावन ट्रीट करता आसतना एक मनीस ताणें कितलें सायकोलॉजिकल ट्रिटमेंट कितें दिलें जाल्यार ताका कितल्यो गुळयो दिल्यार भितर आसतना तें काडल्या शिवाय ते त्या मनशाक गूण करूंक जायना. भितरली कांतवणी आनी ते भितरलें अपराधी मनोभाव तो नितळ करीचे पयलें. देखून हें पातक म्हणलें भितरलें धुवन काडीचें. भाव भयणीनो, देव मनशां ती हिस्स वाट वापरता. देव आमकां मनशांक खंयच्या रितीन तो चलयता की म्हळ्यार धवे वस्त्रार खत पडलें म्हणून वस्तूर कान उडयना. देवाक गोत्ता त्या वस्त्राचें मोल. अंगडी वचून एक बरें धवें लुगाट हाडटाय
त्या वस्त्राचे पैसे दिले त्या लोकटाक मस्त दिले बरें लुगाट म्हणटलाय आनी बऱ्या लुगटाचेर 4 कथां पडटात 4 कथां पडली म्हणून तूं कितें लुगाट उडयताय ना देव तशें करिना देव लुगटाचेर असली कथां धुवन काडटा शिवाय लुगाट उडयना कित्याक त्या लुगटाचें मोल ताका गोत्त आसा कित्याक तें लुगटाचें मोल कोणें दिलां त्या लुगटाचें तें कोण तें काणगेर त्या धन्यान दिलां हांवें लुगाट काणगेर दिल्या हांवें तुजे पयशे दिल्या तेजें मोल म्हाका गोत्त आसा आनी देवाचे उतरे सेम तेंत आमकां सांगता भाव भयणीनो म्हज्या आनी तुमच्या जिवाचें मोल सोम्यान दिलां देवान आमकां रचलां देवान आमच्या जिवाचें मोल दिवलां क्रिस्तान आपल्या रक्ताचें मोल दिवन आमकां घेतल्यात देखून आमच्या जिवाचें मोल सोम्याक गोत्त आसा आमी कितलें मोल आहा तीक त्या देखून आमचो सोमी आमकां पातकी म्हणून कान उडयना आमकां पातकी म्हणून तो नेग्लेक्ट करिना आमी जाल्यार मार्केटीक रांदे काडूंक गेल्यार जाल्यार या फळां पळ वस्तू हाडूंक गेल्यार ते पाड जाल्यात पूण कान उडयता पूण देव आमकां कान उडयना देव आमकां आपणा चरशीं हाडटा आमकां नितळ करता आमकां शुद्ध करता असलेंचे घडीत आयच्या शुभ वार्तेंत आमी पळयलें देवाळाक तो गेल्लो आनी थंयसर एका स्त्रियेक ताचे चरशीन व्हरून हाडलें आनी कितें जावन कित्या खातीर हाडलें ते म्हणाले सोम्या ह्या स्त्रियेक पाताकात धरतनाच आमी धरलें पाताकात धरतनाच आमी धरलें ती सांपडली आतां जेजू कळ्ळें हांगासर कोण पयल्लो पातकी गी म्हणून आमच्या दृश्टीक पयल्ली पातकी ती स्त्री पूण न्हय पयल्ले पातकी तिका आपण हाडिल्ले ह्या मनशान दुसरें काम नातलें जायजय कोणाच्या संगतींत नाक रिगोवन कोण कालें करता म्हणून वॉच डॉगा बरी पळोवन आपणाची पातकां भितर दवरून हेरांची पातकां मेसचे तसले मनीस हे आयच्या संवसारांत आमकां आयदर हाड पळोवंक मेळटात आमी आमचे समकारच्या बदलाक आमी कोणाच्या संगतींत येता आनी एकल्याची पातकां मेजूंक येता आनी एकलो कोण कितें करता की म्हणून आमी पळोवचें आमचें काम वॉच डॉग म्हणून देखून पयल्ली पातकी ती स्त्री न्हय पयल्ली पातकी हे मनीस आनी एक तांचे दोडे पाताक असले ते आपूण पातकाचे आपले पाताक ते पयल्या सुवातेर वळखनात दुसऱ्या सुवातेर ते आनी एकल्याचे पातकांची झडती करूंक येता तांकां अधिकार नातल्लो आनी एक कास्कीपणान तांकां भितर अधिकार नातल्लो असलें पळया हे पाताक तांचें देखून जेजू कितें करता कांय उलयना वगत रावता धरणीर बोलावसर करता आनी ते परत्यान विचारतात कितें दोगोस जाय जाप दिनाय कितें ह्या स्त्रियेक आमी कितें करेचें देखून जेजू पयल्लो पातर आतां तांकांच मारता पळया देखून तुमचे भितर कोण पाताक करिनातलो आसा तो पयल्लो पातर मारून दी म्हणटा अशें जेजूचो पयल्लो पातर स्त्रियेक न्हय तांकांच पातर मारलो ताणें तांकांच पातर मारलो आनी त्या पात्राच्या माराक एक एकलोच निकळ्ळे थंय कांय करूं जावना तांकां कित्याक तांकां कळ्ळें आमी पयल्ले पातके आमीच म्हणून तांच्या पातका वरी तांकां दुसरी वाट उलोवची ना म्हण कळ्ळें एक एकलोच फाटल्या पांयांनी निकळून गेले शिदा आखरेक स्त्री मात उरली आतां त्या स्त्रियेचें पातक जेजू म्हणटा कोणेय तुका पातर मारूंक ना गे ना धन्या म्हणाली ती आनी आतां जेजूय तिच्या पातकाचें लायक विचारिना तुवें प्रद्वार केलो म्हण तिका विचारिना जेजू तिका इतलेंच सांगता वस आनी मुखार पातक करिनाका ही देवाची काकुळट देव पण मनशाच्या काळजांत पळयता मनशाच्या जिवाचें मोल पळयता मनशाच्या आत्म्याचें मोल पळयता त्या स्त्रियेन पातक रडून जिणी बदलचें जेजूक जाय आसलें देखून तूं वस पातक रड आनी तुजें जिवन बदल तें आज पयले आयिल्ल्या कुडणी पातक ते बदललें नात
ते शीदा पाताक ओळखून आणि ते आपण पातकेन कळले ते आपणा समाजाचे ते तो निकळून दावले. पण ह्या स्त्रीयेन जिवीत बदलिले. देवाच्या काकुळची सो अनुभव जोडलो. पातकाचे बॉक्साने मागले. ती नवी मनीस जाली. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. भाव भयणीनो, आज आमकां तेंच आपोवणे. आज आमी पयल्या स्वतेर आमचे पाताक आमी वळखताय. पयल्या स्वतेर आमकां आनी एकल्याच्या पातकाचे लेख विचारून आज आमकां देवाची काकूळ सांगता, तूं तुज्या पातकाचे बॉक्साने माग आनी आनी एकल्या पातक्या पासत माग. पयले आमकां आमी बचाव करीचे आनी हेरांक आमी बचाव करीचे, तें गरजेचें. देखून आज आमचे मिसांव भाव भयणींनो एकल्याचे पयले आमीच पाताक रडया. आमचेच पाताक वळखून काणी घेवया. आमचेच पातकाचे बॉक्साने मागया. दुसरें, आमी हेरां पासत मागया. कोणाय पातक्यांक फातर मारच्या बदलेक, कोणाय पातक्यांक तूं पातकी म्हूण ताका वोलावच्या बदलेक, कोणीय पातक्याक ताचे पाताक उखलून परगट करचे बदलेक, 4 जाण आमकां तो पातकी म्हूण सांगच्या बदलेक आमी तांचे पासत मागया. कित्याक देवाची काकूळ तुदी ताची आमची न्ही. बॉक्साने ताचे तावन येता, मोग ताचे तावन येता, काकूळ तूं ताचे तावन येता. देखून आमी ताका भेटोवन दिजय. ताचे मारे पात मनशाची जिणी बदलता. कितल्या जाणांनी ताची काकूळ तो भोगली. जाकेवान ताची काकूळ तो भोगली. सिमोनच्या घरांत त्या स्त्रियेन मोरी मागदलान ताची काकूळ तो भोगली. कितलेशे पातके आयले ताचे कडेन, तांणी ताची काकूळ तो भोगली. पळया, असलें जावन आसा देवाची वाट. देखून आमी सक्कड आतां हे कडेन बरो आमकां आमी समर्प्या दैवी काकूळचो एक तेर आमी ह्या कडेन कंतार पार आमी गायता. भाव भयणीनो, भक्तीपणान तो गायता आसतना हर एकली आमी आमची पातकांची बॉक्साने मागया. कोणाक साद तरी एक कडेन बर ह्या कर्त्याच्या कणा वेळार आमी दिंबी घालया आनी पाताक रडया आनी हेरां पासती मागया. आमच्या पाताक रडतना आमी हेरां पातक्यां पासत मागया. मस्त नाकात मागण्याची गरज आसा. कितलेशे जाणांनी आज तांची जिणी बदलूची गरज आसा. देखून आमचे मागणे गरज. कोण दारुणाय आसता दाखोवन दितात, कोणाचे काळीज आत्म खर गाना. थोडे बडी बक्षाने मागल्यारी बक्षितले नात. मोगाची भीक मागल्यारी बेग दिन आसतना ते आसात दारुणाय काण घेवन आसात. असल्या दारूण काळजाच्या मनशां खातीर मागया. देवाची काकूळ तूं हर एकल्याक लाबोवन दी. मनशां मारे पात लाबोवन दी. कुटुंबांनी देवाची काकूळ लाबोवन दी. ह्या खातीर आमी सक्कड आमकां सोम्याक समर्पया आनी ताची काकूळ तुमी मागया. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता. तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्यानी सोडवंदर जेजू क्रिस्ताची कुडानी रग आत्म आनी देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या
पाशावा मरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला काकुळत आमची कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला काकुळत आमची कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला काकुळत आमची कर. इकडे परत बसच्या आमच्या प्रत्येक गरजा बसत आम्ही मागया. या वेळार हर एका गरजे उपरांत त्या हांव सांगल्या उपरांत आमी ही सुत्रां गावची. हे दे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला हे गायन आमी गावन देवाची काकुळत आमी मागया. उबी सभे बसत मागया. देवाची काकुळतीच्यो पयले आज संकेत जावन आसा पवित्र सभा. या पवित्र सभेंत देवाच्या काकुळतीचो अनुभव जावच्या खातीर मागया. कितलेशे फावटी आज पवित्र सभेंत आमी पळयता थोडी फावटी जावंक पुरो याजकांच्या बिस्पांच्या या धर्मिकांच्या मनोभाव वरवीं कितलेशे जण पातकी देवा ते फाटीं परतुच्या बदलाक देवातावन पयस वेतात. देवाची काकुळतीचे आपोस्तल जावच्या बदलाक तांचे थंय थोडे फावटी दारुणाय पळोवंक मेळटा. हाचे वरवीं पवित्र सभा सोडून पयस वेतले कितलेशे जाण आसात. मागीर आज सक्कड याजकांक धर्मिकांक गवळ्यांक आज देवाची काकुळतीचो अनुभव ताणें हेरांक दिवचे खातीर तांणी काकुळतीचे मनीस जावचे बसत पातकजे बॉक्सांनी दिवचे. मोगारांची काकुळती बिरमत पोवचे, मै पास दाखोवचे, हर एकल्याच्या तांच्या मोगाच्या उतरांनी जिवीत परिवर्तन करचे. गवळी ते जावं दीत म्हणून हर एका याजकां खातीर गवळ्यां खातीर आनी धार्मीक भाव भयणी बसत पयल्या सुत्र विशेष रितीन मागया. देवाच्या काकुळतीची हातेरां लावन दी. सौम्या तांचेर काकुळत दाखय, आशिर्वाद घाल. तुज्या काकुळतीचे आपोस्तल आमच्या गवळ्यांक याजकांक आनी धार्मिकांक कर म्हण आमी तुजे लागीं मागता. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला काकुळत आमची कर. मागीं आमी प्रत्येक रितीन पवित्र सभेंत भावार्थ्यां पैकी कोण अस्कत भावार्थ आसात ते थोड्यांचो भावार्थ इतलो अस्कत आसा मेटा मेटाक ते दंडळटात.
देवाच्या काकुळतीतून पयस वेतात. थोडे बोवाडटात, थोडी बोटी घुसपडून निजा देवाक सांडून परत्या देवा फाटल्यान वेतात. थोडे तांच्या बोवाडटात दुबावतात देवाचेर, देव आमचे मागणे आयकता गी नांगे. आनी त्या देखून तांचो बोवाड थोडी बोटी अस्कस जावन येता, देवाचेर विश्वास करतात. आनी असल्या उण्या बोवाडटा वरवीं पातकाक ते सांपडटात, हेरांच्या हाताक ते सांपडटात. कितलेशे जण असल्या बोवाड अस्कस जाल्ल्या घडये कदळ उदकान मासली धरच्या मनशाच्या हातान सांपडटात. तांचे अस्कत काय वरवीं हेर तांचो दुरुपयोग करतात. अशें तांच्या बोवाड अस्कत बोवाडटाक लेगून देवा तावन ते मस्त पयस वेतात. असल्या खातीर मागया सोम्या असल्या अस्कत बोवाडटाच्यांक तुजे ती हाड, तांकां बळवंत कर, तांकां धैर्य आनी बळ दी. तांच्या कश्टां वेळार तांकां धैर्य दी. तूं तांचे सांगता आसाय म्हण तांकां बोगशें कर आनी तांच्या बोवाडान तिरासाण तांकां तूं दी. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता मारा काकूळ आमची कर. पिडेस्तां खातीर मागया देवाची काकूळ तूं पिडेस्तांक मस्त गरज आसा. विविध मनशाच्या पिडे वरवीं आज संवसारांत कितलेशे मनीस कश्टून आसात. कितलीशीं जाणां आस्पत्र्यांनी बेड्डांनी वळवळटात. थोड्यांक पिडा मारेकार पिडा, कॅन्सर तसली, किडनी फेलियर असल्या मारेकार पिडे वरवीं कश्टून आसात. आनी हाचे वरवीं तांकां गुण जावचो भरवंस होईना. कितले जण पांयांच्या एक्सिडेंटान गे आनी पांयांच्या गुणां वरवीं कुडीचे विश्वाच्या गुणां वरवीं ते वळवळून आसात. असल्या खातीर मागया जायत्या पिडेस्तांक तांची साखरी करची कोणी नात. थोड्या पिडेस्तांक नितळ करची परी गती ना आनी असल्या पिडे वरवीं कश्ट जात. असल्या खातीर मागया सोम्या सक्कड पिडेस्तांची काकूळ कर, तांची पिडा गुण कर. तांणी भोगचे ते वळवळे, तांणी भोगचे ते कश्ट पुलगत्रांनी येमकोंडो तांच्या जिवितांत जाता. सोम्या अतल्या पिडेस्तांक गुण कर, अतल्या पिडेस्तां पिडेंतले बाचाव कर. तांच्या जिवितांत ताका संतोष दी, तांकां धैर्य दी, तांकां साखरी करची मनशांत दी. त्या पिडेच्या अंतुळणार तांकां मोग मेळशें कर, तांकां धैर्य दी. त्या पिडेन तूं तांचे सांगता आसाय म्हळ्यार बगशें कर. सोम्या सर पिडेस्तांक सुटका दी. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता मारा काकूळ तांची कर. मागया आमी सर्व पातक्या बसत. कोण आपले पातक आपूण पातकी म्हूण जाणा आसुनी पाताक वळखनात. पातकां वयर पातकांक कर्नस वेतात. आपुणी पातक करतात, हेरांकी पातकाक लोडटात. अशें तांचें पातकी जिवन वाडोवन आनी वाडोवन येता. ते आनीकी चड पातका वरवीं तांचें जिवन मेळ्ळें जाता. आनी देवा मुखार ते अपराधी जावन आसतरी पाताक वळखनातना धरून काळजाचेर जातात. देवाची काकूळ तूं तांच्या काळजाच्या बागलार तापून पळयता बक्षाने दिवंक, पूण तांच्या काळजाची बागलां तांणी धांपल्यांत. तांकां बदलोवंक नाका, पाताक रडोवंक नाका, जिणी बदलोवंक नाका. सोम्या जेजो तुजी दैवी काकूळ तितली अपार मनशांनी जिवीत बदली जाय म्हण तो आशेताय. मनशांनी पातक रडोवन जिवीत बदलोवन नव्या जिविताक वसत म्हण आपयता. आमचे खातीर जेजो कुसार मेलाय, तुजे रगत आमचे खातीर वरयलाय. सोम्या पूण ह्या पातक्या देयांतली दारुणाय कान उडय. तांचें पातक रडशें कर आनी त्या पातका पश्चातापावन जिणी बदलोवची कृपा तांकां तूं लाभय. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता मारा काकूळ तांची कर. मागया आमी जायत
जायत्या जाणांक कश्टांत असल्यांक देवा दैवी काकुळतीचे एक लक्षण आमी हेरांक कुमोग करची. आज आमी विवडास करया जायत्यांक खावंक जेवंक ना, जायत्यांक पियोंक ना, जायत्यांक न्हेसोंक ना, जायत्यांक एक बरें घर ना, जायत्या मुळाव्यो सवलत्यो नात. आज देवाची काकुळत असल्या मनशां थंय अपार जावन आसा. देव आशेता की हर एकल्या मनशान पोटभर जेवी जाय. देव आशेता ताणें तांचे दिसभर तांकां खावंक पिवंक मेळ्ळा जाय. तांणी बरें करून मर्यादेचें नेसाण नेसत जाय. एक हर एकल्यान एक अपुर्वेच्या एक नितळ घरांत रावस जाय. हर एकल्या मुळाव्यो सवलतय मनशा बरी जियेते म्हणलें देव आशेता. सोम्यान जेजो असल्या मनशां थंय आज तुजी काकुळत दाखय. कोणाक एक बरें घर ना तांचें घर जावचें बसत. कोणाक घरा खावंक जेवंक जायतें ना तांकां खावंक जेवंक मेळच्या बसत. कोणाच्या घरांत समस्या जाता जेजू थंयसर समाधान मेळच्या बसत. मुळाव्यो सवलत्यो मेळच्या बसत. जेजू तांची काकुळत कर. ताचे सवें कोण मनशां ती दैती ग्रेस्त काय तांणी वांटून काण घेवंक, नातेल्यांक कुमो करूंक, एकामेकाच्या गरजांक पावोवंक, असले माया मोगाची वाटेन चलोवंक, गरजेंत असल्या पावचे उदार काळी सोम्या आमचे भितर आनी जायत्या हर एकल्याक तो लाभय म्हूण आमी तुजी काकुळट मागता. हे भाग्यवंत देवा, हे भाग्यवंत बळवंत, हे भाग्यवंत काकुळट आमची मागी आमी कुटुंबां बसत. देवाची काकुळट बगसो जागो जावन आसा आमची कुटुंबां. हर एका कुटुंबांत देवाच्या काकुळटीचो अनुभव जावं दी. पती मारिपात पत्नीक देवाची काकुळट लाभोवन दी आनी पत्नी मारिपात पतीक देवाची काकुळट लाभोवन दी. आवय बापाय मारिपात भुरग्यांक देवाची काकुळटीचो अनुभव जावं दी आनी भुरग्यां मारिपात आवय बापाय देवाच्या काकुळटीचो अनुभव जावं दी. भावा भयणीक एकामेकांत देवाच्या काकुळटीचो अनुभव जावं दी. आमची घरां आमची कुटुंबां देवाच्या काकुळटीची बिडारां जावं दीत. त्या घरांत बोगसाणे, त्या घरांत मोग, त्या घरांत सडधड, त्या घरांत सुदारचून उरचें, एकामेकाचें सुखी सुदारचून उरचें बगसूंचे तसले वातावरण आनी काळीज ह्या कुटुंबांत आसूं दी म्हणून हर एका कुटुंबाक पसत मागया. देवाची काकुळट धराळ थंयसर त्या कुटुंबांनी वाडोवन दी म्हणून आमी जेजे कडेन मागया. सोम्या आमची कुटुंबां तुज्या काकुळटीची बिडारां कर. मनशां ती काकुळट वाडय सोम्या. हर एक आमची कुटुंबां तुज्या काकुळटीची बिडारां कर म्हणून आमी तुजे लागीं मागता. हे भाग्यवंत देवा, हे भाग्यवंत बळवंत, हे भाग्यवंत काकुळट आमची कर. थोड्यांनी तांची तेसावां धरल्यांत तांचे पासून देवाची काकुळट आमी मागया. सांगात आज तुमचे पैकी कोणाक तुमची तेसावां आसात ह्या घडी तुमी भेटोवया. देवाची काकुळट आमी एकामेका पासत मागया. गोंयच्या एका कुटुंबांत एक घर सोडून गेल्ल्या एका व्यक्तीन घरा फाटी येवंक आनी आपल्या बापाय आवय बापाय सांगता मोगान ताणें जियोंक ती काकुळट मागतात. राफायल म्हणलो भाव आपल्या घरांत मस्त टेन्शन आसा, बरी भलायकी मेळच्या बसत, टेन्शन हळू जावच्या बसत, घरांत बरेपण मेळच्या बसत मागता. एक भाव ताच्या पांयांनी कठीण उजो येता, चलोवंक जायना, नीट उबो रावंक जायना, ह्या पिडेंत हांव सुटका मागता. एक भाव ताच्या पांयांची दूख चडल्या आनी पांयांनी चलोवंक बोळना, पेंगटा दोगी दूख वयर वयर पेंगटा म्हणसर आयल्या आंतले बरें जावचें बसत मागता. एका भुरग्याक एक बरें काम मेळोंक ताची आवय बापाय मागतात आनी एकल्या विजा मेळोंक आनी एकल्या भुरग्यांक CA पास जावच्या बसत ती आवय बापाय भुरग्यां बसत मागतात. एकल्यान आपलें मन बदलून आपल्या भुरग्या लागीं राजी जावंक, आपल्या मनशा लागीं राजी जावंक आनी मोगान सांगता येवचें बसत मागता.
एक बहीण पासकां बेस्ता दिसा पडून तिच्या पाठीच्या कण्याक मारतला, तिका सोलूंक जायना, मस्त वळवळटा, बरी जावच्या बसत मागता. गोंया एक भयण तिच्या पतीन तिचे लागीं बरें करून उलोवंक, तशेंच मोगान जियोंक आनी कुटुंबाच्या खर्चाक आदार दिवंक ताका बरें मोन दिवच्या बसत मागता. एक भाव आस्पत्रेंत आसा, डायग्नोसीस जावन आसा, डावट आसा, लुकेमिया ब्लड कॅन्सर म्हूण डावट आसा, बरो रिपोर्ट येवन ह्या पिडेत हांव निवारचे बसत मागता. एक दफ्तरांत एक बरें स्टाफ मेळचे खातीर दफ्तर मालक मागून आसा. एका भयणीक एक जागो बऱ्या मोला विकून वचोंक आनी तिची वर्टेगो पिडा गूण जावच्या बसत आनी मस्त कश्टार आसा, ह्या कश्टांतले सुटका दिवच्या बसत मागता. ह्या आनी एका कुटुंबांत एक भयण प्रत्येक तरान तांकां दोगांय कितकान तिच्या पतीक बरी भलायकी मेळोवंक कश्टांतले निवारोवंक मागता. ह्या सर इरादे बसत आमी मागया. आमचे अरियेकल्याचे वैयक्तीक इरादे आमची त्या समाज सुम्या मुखार दवरया. ह्या आराधनाक आमकां कुमो करच्या दानी पसत तांच्या उदार मनान दान दिवन दान ह्या आराधन सकणां पावचे बसत बादी त्याग सक्रिपेस करतात तांचे बसत मागया. तशेंच विविधपणे आमकां कुमो करच्या दिवान हे प्रसार करच्या दिवान टीव्हीच्या मालका बसत आनी शिबंदे बसत आनी तशेंच आमकां व्हिडिओग्राफी करतल्या भाव भयणी संगीत दितल्या आमच्या भाव भयणी आल्तरीचें डेकोरेशन केल्ल्या धन भयणी तशेंच जर सकणांक कोणें कुमो केल्या हांगासर ह्या विविध आराधना बसत भाव व्हरतल्या तर एकल्या बसत मागया. एक कडेन बरो आमी दिंबी घालया, आमचे ही राद आमी भेटोवया. देवाची काकूळट आमची ती दारा आडवळटा, आमी सक्कडी देवाची काकूळट मागया. सोमी काकूळदार आमी मागले तो दिता, ओडोल आमी आयकलें. कोण आमची काकूळट मागता हांव ताका ती काकूळट दाखोवन राखोन आसा. सोमी आमकां राखोवन आसा ताची काकूळट दाखोवंक आमी सक्कडी ह्या घडये आमचे हात उबारया, देवाची स्तुती करया, देवाची काकूळट मागया. हालेलुया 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 येशू जेजो काकूळट ही काकूळटेच्या रक्षका दैवी काकूळट जेजो मनुष्य आकृतीर देवाची तुझी काकूळट केल्या जेजो तुझ्या भक्तांना पहिल्या जेजो पेडेस्तां गुण केल्या जेजो तुमच्या काकूळटे तुम्ही आपण जित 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 डिवाइन मर्सी डिवाइन heal divine heal Lord let your holy blood in the water come and heal and touch us Lord wash away all our sins Lord let your powerful blood Lord Jesus come and heal and touch us Jesus is your healer come and touch heal hallelujah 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 Diavoda sacramenta sastram naman koroya purvilya rupa podla novioriti adarya solvon vecha askat vishya भावार्ताचे बळदेव्या जशे बापा तशे स्फुता उल्हासानी स्तुतीसा पृथ्वी महिमा सस्ना सस्ना येगा तुका दोगांच्या स्पिरिता समासमी नावडता आमेन. प्रार्थुया ये देवा बीची सक्रमेंत काल तुझ्या कष्टाचो उडा समका तुवें सोडलाय तुझ्या आसडपणी सफळ सदां तुमचे ते आमी बोगी सारको
तुझ्या कुडीच्या आणि रक्ताच्या पवित्र मिस्त्रांक आमी मान करूं आमकां दयान पबो कर जो जेत आनी रात करताय ससनाच्या ससनाक आमेन. जेसू तू सोडवंदा काकुळतीचे रूपणे देवान धाडला ते वर्ते देणे. जेसू तू सोडवंदा काकुळतीचे रूपणे चेतन वळता मोग बक्षणे.